छवि तो झूलेलाल मुंहिंजो नालो वीर विलास नानवानी आहे। मां चौथाम स्कूल में पढ़ंदो आहियां। अॼु मां तव्हांजे सामने हिकु गीत ॻायां थो जंहिंजो नालो आहे बांदर मल जी छटी। बांदर मल जी छटी पुराणी चैन हथनि ते आहे काणी। बांदर मल जी छटी पुराणी चैन हथनि ते आहे काणी। जॾहिं मींहुं किरे वसका छुटनि छटी माथा ने सारा किरे पुसाए पाणी पाणी। बांदर मल जी छटी पुराणी चैन हथनि ते आहे काणी। छटी पुराणी जॾहिं थिए थो उसका व्याकुल जॾहिं थिए थो उसका व्याकुल चवे छटियुनि खे बांदर मलकुल थिए ऊन्हारे में भी साणी। बांदर मल जी छटी पुराणी चैन हथनि ते आहे काणी। छटी पुराणी कुलेर खे बंदूक बढ़ाए पुछंदो आहे को त ॿुधाए। कुलेर खे बंदूक बढ़ाए पुछंदो आहे को त ॿुधाए। पेके वई छा घर जी राणी पेके वई छा घर जी राणी। बांदर मल जी छटी पुराणी चैन हथनि ते आहे काणी। बांदर मल जी छटी पुराणी चैन हथनि ते आहे काणी। जॾहिं मींहुं किरे वसका